चाला आयो के नामे नू ककड़ो साइड आल गही पता लग्गिया एंगा। हे पक्षी धरती, हे चाला आयो। कोहा के हे पक्षी धरती, हे चाला आयो, एरके ख़ोजके इन्ना ती ई मइय्याँ गही उपास पियास नंजकी रहचा आयो, नीन एरके ख़ोजके हमेशा, हमेशा के लिए एरके ख़ोजके पसंद नंजकी दरा बरचकी रअदी बक्सी पद्दा नू। जय धरम। तो ई लेखा अम्म चिअर की अक्कुन उपास तोड़का केरा को एकासे चाला आयो बाचकी रहचा अन्नेम तुत्ती की। एन तोड़दन तो प्राकृतिक की जो फल रई, आ फल के अनुसार एन तोड़दन। तो एन इदिम कोशिश ननर कि नमा गे प्राकृतिक स्वभाव के अनुसार नमा गे इन्ना उपास भी तोड़ना चाहिए। मंडम की हमेशा ओन्ना मोख़ना चल रई, इदिम चल रई, लेकिन जो फल गे रई, अदी बहुत बड़ा अहमियत रई और विशेषता रई। ओंगन ताली बनी, होरमर खातिर, होरमर से जोरदार ताली। प्रसाद, उपास प्यास तोड़ालदस। जोरदार ताली के साथ स्वागत बनना चाहिए और ताली बंद मा बनना चाहिए। जय चाला, जय बक्सी धरती चाला आयो। दुआ ननके। आराम से मोख़। और नीकिम बरचका गुट्ठी, ऐसा जितना भी बक्सी धरती नू बरचका, नीकिम अपन अपन पाप गुट्ठी नंजका दर, दई बगर ती, बहिन बगर ती, इन्ना क्षमा नेआ ओंगदर नीम। छोटे मोटे जे भी गलती मंजकी रई, अदिन दई बगर ती क्षमा नेके इसानुम। तो की हृदय बड़ा चाड़े एकसन रअदय नीम। अदिन आचार दबा पुतौरी। एका तरा उक्का रअदय, कोड़ा तरा रअदय का? अरे कौन? ए नास गो, नीनू चल बरय। ए नास गो, नीनू चल बरय। निंगन मेख़ालदन, निंगन मेख़ालदन। अरे एका तरा कालदी नीन। एका तरा कालदी नीन, नीनू मेख़ालदन निंगन, आशीर्वाद चिआ गे। और रंथो दादस इधर रअस, रंथो दादस, इतना आशीर्वाद चिआ लगा, पुतो बगारिन, बढ़िया से। दौले को दौड़ लगा। मुइया तो हुआ, मुइया तो हुआ। आशीर्वाद चिके। दुख तकलीफ, बेटी, भैया, भाई, सब तो।